जय गोर, जय सेवालाल, जय मरेमा। गोर टीव्ही चॅनल पर आपण सगळे गोर बेन भाईरो आवभगत। पचारे लाख, न पचारे 1.25 लाख। भाईर तो आनंद छ, सगार तो कसल छ। भाई सगा आपण से कसल छो, से सकेम छो। गोरून जन्मो पोरिया तारा, मुई मटीन सर्जित करेरो, गोरून केसुलाने मोरारो बेडो टाळो सद्गुरु सेवालाल। वेळा वक्ते पर समाळ लेवा याडी मर्यामा। गोरो गोरपणो वरले काळे माय जीवतो रकाडन, पुरा नगरी नगरी गोरू नगरी फरन ताणे, गोरो गोरपणो टकान रकाडे सारू, जाग जाग सेवा भायारी याडी मर्यामारी गुडी बांधेरो काम जे कीदो, डॉक्टर रामराव बापू, विचारपीठे पर उपस्थित सदर मान्यवर, अन मार भाईबंद सगा सगन गोतेना, म गोर शिकवाडेरो सोबती अनिल राठोड खोलारो जय सेवालाल। मार भाईबंद सगा सगन गोतो, याडीर आणि बापूर परकोटेर संदर्भे माय आपण आता समळ घालेने बेटेचा। तो वात आज भाषण कमी वात नाहीच। एखादी वात समजन लेणो, समजन लेन होकापत वटाणो, होकापत वटाण काम कमी वात घड नाहीच। कारण मार भाईबंद सगा सगन गोतो, नाळी वेळ कायम तो भी, कारण तो गोरमाटीरी समस्या तो घणी छ, पण सदृती पेरण मतवेर जर समस्या कोणसी विये, तो एके जागा गोरमाटी बेसेन तयार छेनी, सदृती मोठ समस्या छ। गोरोरी समस्या घणे मोठी छ, घणे मोठी समस्या छ। पेरण वही लेन जर आपण बेटे, तो पूरा तमारो एक लेटर, एक रजिस्टर कमी पड जाते, मोठी समस्या छ। पण भियाओ, गोरोर पोरियागडे माईती कती तो भी समळ घाले सारू, एखादी समस्यारो समाधान करे सारू, तम हम लोक एक जागा भळरेचा, बेसरेचा, ई घणो मोठ महत्वेरो वात छ। कारण बेसे बना, बेसे बना समळ घालतो आयेनी, बेसे बना एखादी वातेरो उत्तर धुंडतो आयेनी, आज आपण धुंडे सारू बेटेचा। कारण मार भाईबंद सगा सगन गोतो, आवाली प्रेम भिया एक वात वस्तू बोलतो बोलो, म्हणून आज घणा आच वाटी, आच वाटी, ये संदर्भेती आच वाटी, किंवा अतिशय महत्वाची वात वाटी की विकास का थांबो? गोरमाटीरे मातो टेकेरो जे ठकाण छ, भारते मायरो कोनी जगे मायरो पहिलो आणि पक्को ठकाण जे छ, ओतेरो विकास का थांबो? वरले काळे माय, हम गोर कुळीन जन्मे जको गोरमाटी, रायसिंग बापू, तमेन एक वात ध्यानेम लादू छू, आपणे मलकेन आपण कुणसीच पंथेम काम कोनी कररे। ई आपण जयराम बापूर मेहरबानी छ आपण ओ मलकेन। म जना पुरा विदर्भा माय काई मलक फरो, तो घणे काई गोरमाटी रामसरणी आसारामी स्वाध्याय निरंकारी सत्संगी जे छेनी वो धंदा पकडणार बेटेचा। मतलब आज गोरमाटी पुरा भारते माईर गोरमाटी 27 पंथेम येतागे, सवार सेवालालेन भी मानेवाळो कोई रेवाळो छेनी, अति भयानक स्थिती छ। वो दृष्टीती समाजे माय प्रबोधन हेणो गरजेर छ। मन वाटी चाय, मन वाटी चाय की मारो छ, मन वाटी चाय मारो छ। ई जे गोरो गोरपणो अंदरुनी चेतना निर्माण हे चाय, वो दृष्टीती गोर शिकवाडी, गोर सेनावळीती आणि तमाम भारतेर जतरी भी काही संघटना जोरवडीती प्रबोधन जे चालरो छ, वो प्रबोधन हेणो गरजेर वात। आखरी तम हम लोक एकी याडी बापेर बेट, एकी याडी बापेर बेट बेटा छा, एकी याडी बापेर बेटी बेटा, एकी याडी बापेर पेट जन्मेचा, गोरूर याडी बापेर जन्मेचा, तो तमार हमार पहिलो कर्तव्य छ, पहिल ड्यूटी आणि रिस्पॉन्सिबिलिटी छ की गोरमाटी एक पद्धत छ, कुणसी समस्या जर निर्माण हेगी, तो एके जागो बेसणो, बेसन समाधानो आणि कोसा काढणो, वाट पाडणो, वन नायकीकच। वन नायकीकच। कारण मार भाईबंद सगा सगन गोतो, ई नायकी करेर प्रक्रिया सुरुवात आदरणीय कबीर भिया नेतृत्व माय सुरुवात वेगी छ। कारण म जादा काई केवाळो छेनी, पण जे भी काई प्रकोट छ आणि प्रकोटेर जे काई बांधकामेर विषय आता चालरो छ, जे सांभळे मध्ये समजो छू, कारण सेवालालेन धोको वाटणारीच, सेवालालेन समजो वाटणारीच, आणि सेवालालेन समजेरो काम थांबमेलोच। मार भाईबंद सगा सगन गोतो, सेवालाल एक वात केरगो, दखारो जेरेला काई जपमेलो तो पण ढूंढते रीजो बस। ढूंढते रीजो। उदाहरण करेन के जाऊ छू, 125 कोटी महाराष्ट्र गव्हर्नमेंट आता दिनो। मतलब आपण पर एहसानी कोनी कीदो। मतलब एहसानी कोनी कीदो। दिनो वात ठीक छ, सासी वात छ, आदर वात छ। पण दुसरे वडीती जर देखे, तो गुजराते माई सरदार पटेलेरो जे भी काई पुतळा उभो कीदे छ, 3200 कोटी रुपया खर्च कीदे छ, 3200 करोड रुपया। यानी रखाड़ो, एरो मतलब आसो छ, देई न चाय, ये मते हम छे, देई चाय, ई वात जरूर छ, देई चाय, पण हमा पर एहसान मेहरबानी छेनी, मेहरबानी छेनी, का आपली मान सन्मान आणि इज्जत आणि बराबरी वात छ। आणि गोरूर प्रत्येक ठिकाणे प्रति मार विनंती रेवाच, मार मारो रेवाच, म तमेन सल्ला दे अतरा मोटो छेई। म सल्ला दे अतरा मोटो छेई, तमेन एखादीन समज दे अतरा बी म मोटो छेई। पण अतरी विनंती जरूर करेवाळो छु। जत जत गोरूर ठकाण छ, जत जत गोरूर मातो टेकेर ठकाण छ, ओती ती गोरूरी वाते चाली चाय, तो आयेवाळे काळे मान सन्मान इज्जत बराबर आणि स्वाभिमान पैदा विये, अन्यथा गोरूरो गोरपणो टकन रेवाळो छेनी, अति भयानक स्थिती आन पडी छ। कारण मार भाईबंद सगा सेण गणगोतो, दखाव जेरेला काई जप मेलो छी, धुंडेवाळा औलाद आपा पैदा हे चाय, सेवालालेनी वात कळीती, कारण सेवालाल शिकवाडी देन गो, वो वाते पापण लोक समझे कोनी, समळ घाले कोनी, पण आव तो बी समळ घालेन बेसरेचा। ई एके दनेर भिया, लोक काई बी केते तो बी एके दनेर मीटिंग इतका थेनी, घडी घडी मीटिंग हे चाय, बेसी चाय, मीटिंग वेन, काई वाते ठेरान, वकापत वठान, जबाबदारी वठान जना काम करिया, तो काम कोसा निकळ सकच, अन्यथा निकळेनी। आजे कोनी पोरियागडेरो घणे लोक उपयोग आणि प्रयोग किदे, पण पोरियागडेरो भलो कराय ह्यो कोनी। पोरियागडेरो कल्याण कराय ह्यो कोनी। आता घणे लोक राजकारणी आन चले गे, घणे जो जेरी जेरी स्वार्थ मतलबीरी वाते किदे, पण ई ठिकाण जतेर ओतच पडो छ। स्पष्ट बोलेन काई हरकत छेई। कारण मार भाईबंद सगा सेण गणगोतो, आयेवाळे काळे माई जाणन छाणन समळ घालन विचार करते रिया, आ तो वात वे सकच। एक मार सामू विदर्भार जबाबदारी के अमरावती विभाग छ, नागपूर विभाग छ, गोर शिकवाडीरो सोबती केन काम करतो हुयो, गोर शिकवाडी गोर सेना जतरी बी काई फोर्स उभो किदेचा, पूरी टीम उभो किदेचा, विदर्भा मारी एक जबाबदारी नातेती, हम वटान हा तयार छा, पण सेवा भाया मर्यामार परपोट ई गोरमाटी ओरिएंटेड रेई चाय, ध्यान रखाड़ो। गोरमाटी ओरिएंटेड रेई चाय, कहा तो म आज बी एखादी मनक्यान जर पूछो कि बामण समजान क नसाब केन कच, नसाब को चालच, नसाबेर पद्धत काई रच, नसाबेर को चर्चा होच, ई समजान केवाळो, वोर कनती म शिकवाडी लेन तयार छु। येर मतलब मन से मालम असो काई छेई, जे मालम छ जको केवाळो छु, जे मालम छेनी जको तमार कनती शिके बी वाळो छु। ई उदाहरण कर, उदाहरण तौर तमेन दिनो छु, गोरमाटी ओरिएंटेड सेवा करणो, अतरी एक रास्त अपेक्षा करण, पूरा विदर्भारी टीम, पूरा सोबत लेन, पूरा फोर्स वापरण काम करिया, पिसा ई घण चिल्लर वात छ। पिसा ई घण चिल्लर वात छ। आणि नायक मनक्या, अजी दुसरा वात के दूचू। कबीर भिया सोबत जना चर्चा हुई, मीटिंग हुई, म दुनिया मा पेलो गोरमाटी देखो छु कि नेटे पर भिया कला वो अतरा अतरा पिसा जमा जको देख लगा, पेलो मनक्या छ, ध्यान रखाड़ो। जना ई वात मुद्दाम करन केरो छु, तो मन वाटच, वे सकच सेवा भायारी इच्छा वे सकच, उन हातेती काई वाते घडा रेणो, तो ई वात वे सकच, कारण पूरा विदर्भार टीम सोबत रिये, काई चिंता करेर काम छेई, मापर जतरी जबाबदारी छ ओतरीज वाते केरो छु, बाकी सेवा तर करतो आहे, मग वळण बेसन ताणी कोसा काढतो आहे, आणि सेवा ते वे सकच, अतरी सेवा मारी वाते केतो हो, आता थांबेर आंगाडी, दुसर शेवटी एक वात केते राचा, जे समाजेर बेटी बेटा लायक निकळच, वो समाजेर इज्जत बढच, सन्मान बढच, जे समाजेर बेटी बेटा नालायक निकळच, वो समाजेर बेइज्जतीचो सन्मान बढेनी। हम गोरकुळीम जन्मे जको गोरमाटी नायकी करेवाळेर औलाद रेर कारणेती मान सन्मान इज्जत आणि बराबरीती जगेवाळेर औलाद छा केन आयेवाळे काळेम समळ घालते काम करते रिया। अतरा आशा आणि विश्वास व्यक्त करन म थांबू छु। जय गोर, जय सेवालाल, जय मर्यामा, जय मर्यामा, जय मर्यामा। मार गोर बेन भाई सगा सेण गणगोतो, आपण जर गोर टीव्ही चॅनलेन सबस्क्राईब न किदे हणो, तो आपण रातड़े रंगे पड़े क्लिक करो, बाजूती जे घंटी आवच, वो घंटी पर भी क्लिक करो, कतो आपण सबस्क्राईब हे जायो। सबस्क्राईब हेगे कतो नवनवीन व्हिडिओ नोटिफिकेशन आपणेन घर बेठू मळेवाळ छ। जना आपण देखो नवनवीन।